रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसवा बाजार। सैया चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। ए राजा चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। रउआ कहाँ रही नहीं देखत रही, रउआ कहाँ रही नहीं देखत रही, हम देखनी ह जंगला से। सैया चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। राजा चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। रउआ कहाँ रही नहीं देखत रही, रउआ कहाँ रही नहीं देखत रही, हम देखनी ह जंगला से। ए राजा चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। डीजे मुकेश चकिया। नेवता जाके दिहनी मैया अहे हो, फूल अड़हुल साथे लैनी जाके चुनरिया हो। मैया ला आसन सजाई निमे गछिया हो, राजा गछिया हो गछिया हो। काल्ह नेवता जाके देह में मैया अहे हो, फूल अड़हुल साथ लैनी हम चुनरिया हो। मैया ला आसन सजाई निमे गछिया हो, राजा गछिया हो गछिया हो। रउआ नहीं देखनी थान का परखनी देवे नहीं मांगला से। ए राजा चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। ए राजा चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। राहुल हमसे कहे जब जाई के माई के दाना चुन चढ़ाई चुनरी लाई के। रोमियो रजन लिया दियर जाई के, हाँ जाई के राजा जाई के, हाँ जाई के। राइटर राहुल हमसे कहे जब जाई के माई के दाना चुन चढ़ाई चुनरी लाई के। रोमियो रजन लिया दियर जाई के, हाँ जाई के राजा जाई के। बाजारे लोग जानी जल्दी से आई लोग देवे नहीं मांगला से। सैया चुनरी कौआ ले गइल निमे गछिए पे टांगला से। ए राजा चुनरी